ये सगा पारो हवो के नहीं बरतनी छेरछेरा हवो का गो? आई, सगा मन आगे अइसे लगत हे। आगे हाँ। आई, आगे पानी दे देवे कन बेटी। आई, ये मला भेजवा तो। आई, ये पूजा। आई, जा पानी दे दे बेटी, तोर जीजाऊ आहे। ए, जीजा मन आहे माँ? कहाँ हे या? आई, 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 केते हरे या? आई, कदे हरे त हुलत महूँ नी जानत बहिनी। ए दे तो मुच, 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 मुच करथे या। आई, चल, का या? चल गे, पाँव पर लेथन। आई, चल या। पाँव परत हों भाटो। खुशी रहो। त गोड़ ला छोड़ो ना। धन्य हे भगवान, आज के डेट में जिही भलाई करे दौड़थे, तिही तिरियाथे। यह डहर अब ले दुनों लोटा के पानी ल टेका दिन, एमे मोर का हे कसूर? अरे, एकर में पानी टेका दिन, मोला कहींच नी दे, मोर का हे कसूर? त मैं सीधा सीधा बोलत हूँ, मोला तुम मानहू दुनों के दुनों कुरा ससुर। शरम नहीं आया? आई, कइसे कइसे गोठियाथे बहिनी? मुँह में। कोन होही या? ये हा सरकारी हे। हमन प्राइवेट हन। हाँ। चल, पाँव धो। ऐ, शांति। चला तू बेटी, अब हाँ, माँ। ऐ, सुनत हो। हाँ। ले ना, हमर डहर ले अपन तैयारी लगी करत हन हम। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। है ना? हाँ। एक पानी ले जा बेटी। हाँ। हाँ, थोड़ा जल्दी करे के प्रयास करहू, हमरो घर डहर कोई नहीं है। हाँ। ए, सगा। ऐ, का बात है? अब विदाई तो करहू। हाँ। बेटी माई के बिदा बेटी my type के होथे, इतना जल्दी तो हो नहीं सके। ये तीन झन मन कोन कोन हे? ऐ। हाँ, ये तीन झन हवा हे, वो पैंता रहे त का हे, एके झन रहिसे। हाँ। त एमला कहाँ ले बटोरे हो कथों? ऐ त एकर सहेली हे मन। सहेली हे? हाँ। गाँवे के? ऐ त गाँवे के। ए, का जात हो ये मन? हाँ? आजकल तुमन जात अउ पात ला पूछथो। अरे, आप मोर बात ला नहीं समझे हो। आज के घर में कभी अरे जात मोर के नहीं आए सगा। मोर कहना हर जात के आथे। हर जात के आथे। लेकिन तुमन हर जात के, जात ला तुम नहीं समझे हो। सहेली। सहेली में ये मोर पूछे के मतलब वो नहीं है सगा। मने ये मन कुंवारी जात हे कि अधेरहा जात हे? त ये मन फिर घलो नहीं बोलो। आ, त बने त बोलत हन, त ये मन कुंवारी हे कि हो हुआ ले कथूं का? आई त तुम लग जरूरत का है? हाँ? एकरे में नहीं, नहीं। त हमन तोला का असन दिखथन गा? ओए! हमन तोला का असन दिखथन? ते हत की धवासा नहीं। ए, कइसे कइसे गोठियाथे बहिनी? कोन जनी किया? टेड़का फोटका। आई, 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 आई। ए, सुन तोर कलबेंद्री। काला सुनबो गा? नानचुक पहिने हस चेंदरी। ए, चाचा, ते फैशन गा। अच्छा, मोर कहने के मतलब ये है। आई बता न ता। तुम हमरे सगा टूरी हरो का? कइसे करबे तहां? मने का हे, एकर जम जाही ना, एकर बाद फेर मोरो नंबर हे। समधिन ल देख तो पुच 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 करत हे। अरे भाई, समधिन मन ला देख के कोन नहीं पुच पुचाय? अइसे का? हाँ? ले ठीक, ले बिदा के तैयारी करो भाई। हाँ माँ। हाँ माँ। आज दिन 10-10 साल हे मोर घर में बइठे। हाँ माँ। आज तोर बर अब दोबारा तुम सगा आए बेटा। हाँ माँ। आज तोर मन ते मोर मन बेटा। हाँ माँ। आज ते वो घर में जात हस बेटा। आज ये वो घर में निकल में लगी बेटा। ये तोर अभागा भाई के, ये तोर अभागा माँ के ते आशीर्वाद दे दे बेटा। अउ अपन कन कन में धर दे बेटा। पतिव्रता के धरम निभाबे, जिनगी के सुख ला पाबे। अपन धनी ला देवता समझबे, झन तैं एला भुलाबे। पहिली खवाबे तैं तब खाबे, जुग जोत सेवा बजाबे। पर डेहरी झन हाथ नवाबे, खंगे बढ़े ला बताबे। जा जा बेटी जा जा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। ओ, जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। ओ, जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। पतिव्रता धरम निभाबे, तैं धनी के सेवा बजाबे। पतिव्रता धरम निभाबे, तैं धनी के सेवा बजाबे। जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। ओ, जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। ओ, जा जा बेटी तैं हा ससुराल, जा जा बेटी तैं हा ससुराल। ले, सगा हो। हाँ, सगा। अब अपने तुरता काम निकाल दे घर से विदा करके। हव भाई। अब ये हाथ के हाथ में हमन धरा दे तो। एकर बर तुम मोर रहत ले चिंता फिकर मत करो सगा। हाँ, सगा। मैं बल्कि मोर घर के देख परख नइ करों, पूरा गांव भर के करथों। हाँ, सगा। अइसन कभी कम ज्यादा हो नइ सके, कभी नइ हो सके। एकर बर आप बिल्कुल निश्चिंत रहो सगा। अउ कम ज्यादा के शोक संदेश न देते रहो सगा। ए, नंबर कतिक हे आपके मोबाइल के? आपके नंबर? हाँ। ये तो मोला मालूम नहीं है, लेकिन एकर कर मोबाइल हवे। मोबाइल हवे? मोबाइल में नंबरे नहीं है। ठीक, पूछ लेबो। चल बहिनी, भाटो के पाँव पर लेथन या। चल। ले जा। पाँव परत हों भाटो। ये का हालत हे? अरे त मोर गोड़ ला धरे सेती ओकर ला गोड़ ला धरो ना वो, ओमे फायदा हे। अरे तहूँ अइसे बोलथस यार। ये सुनत हस भाटो। सुन ना, हाँ? एक दू पइसा धरे होबे, यही सब सारी सखा मन के बिदाई करे के तौर तरीका ल सीखे कर। अइसे? हाँ। हाँ। अरे त गोड़ ला छोड़ दिन त तो का? ये कम से कम 1 रुपया 25 पइसा घलो दे देना। हाँ, के पइसा देहूँ? 2000। हैं? 2000। 2000? त गोड़ ला छोड़हूँ तब देहूँ कि बस कते हाथ में झोंकहूँ, गोड़ ला छोड़, हाथ धरे हों। दे न त गा। ले न त वो। भाटो। का होगे? तोर भाई कइसे दिखथे गा? त ओला पूछ डारो न कइसे दिखत तेला वो। मार 5 महीना होगे तइसे दिखत हे। हाँ, समझ गेंव, समझ गेंव। संग में आके बोले के मिल गे बार बार तुमला मौका। हाँ। एकर सन आगे तुमला बोले के मिल गे तीनों तीनों झन ला बार बार बोले के मौका। त नइ आही गा? अब तीनों झन मोर बर भिड़े हो रे, त मैं तो एके झन होत हूँ डौका। कइसे गोठियाथे वो? अई तेकरे वजह से तो कथों। ओए। आ ना हंस गोठिया ली गा। अच्छा। आ ना बोल बता ली ना। ए सगा समधी, आ ना हाथ बढ़ा ले ना। ए सगा समधी, आ ना हाथ बढ़ा ले ना। हंस गोठिया ले गा, आ ना बोल बता ले ना। हंस गोठिया ले गा, आ ना बोल बता ले ना। हाय। ए सगा समधी, आ ना बोल बता ले ना। ए सगा समधी, आ ना बोल बता ले ना। ए सगा समधी, आ ना हाथ मिला ले ना। ए सगा समधी, आ ना बोल बता ले ना। अब का कथे बहिनी जाने? मेरे जान। ए दाई। प्यारे मेरे जान। कइसे? मेरे एक आदत है। का आदत है? हमेशा खाता हूँ पान। Oh my God। देखो। अई बता ना। मैं है ना, ये ले भड़ड़ भिड़ी झन कर। काला गा? अउ गांव के कोई झन बताओ। ए दाई। मैं ये दे अभी लेगत हन ना। हाँ। तोर बहिनी। हाँ। ओमला मने घर तक के पहुंचा के। हाँ। मैं हा वो मुंगेली जिला पेंड्री तालाब करा मिलहूँ। नहाए जाबो कथे का बहिनी, हाँ। पेंड्री तालाब या? अरे मुझे नरियर धर के आ रहूं ना रे। कहाँ पिराथे गा? हाँ? कहाँ पिराथे? पिराए नहीं, तीनों झन एक सांस खुसरबो पानी में। हाँ? नान नान बात ल नहीं समझे। कइसे बिल्कुल गोठियाथे बहिनी? मने, मैं बिल्कुल, मने ना, मैं तुम्हार सुरता नहीं भुला सकूं। अरे नोनी हो, ले वे। ले, चलो। कइसे? हाँ, हाँ, हाँ। त हमला संग सुटौनी ते भी नहीं देस गा? आ? संग सुटौनी गा? कसम से वो। हाँ। मोर 917 रुपया मिलही ते ह नी जुड़े हे तो कही। बोला, तारीख ऊपर तारीख, तारीख ऊपर तारीख, तारीख ऊपर तारीख बता, लफड़ा म पर गे, खुशी रहा। आई। हाँ। अई सुनत हस समधी? हाँ। समधिन के का काम पड़े हे? मोला बुलावत हे रे, समधी के का बड़का काम पड़े हे, मोला बुलावत हे रे। हाय, हाँस के मीठ गोठियावत हे समधी, आमा मंगावत हे रे। हाँस के मीठ गोठियावत हे समधी, आमा मंगावत हे रे। समधिन के का बड़का काम पड़े हे, मोला बुलावत हे रे। समधिन के का बड़का काम पड़े हे, मोला बुलावत हे रे। हाय। वाह। अरे दादा रे। सुनत हस समधी? हाँ। तोर मेछा कइसे हे गा? ठुठवा हे। अरे दार रांधेंव भात रांधेंव पसिया पसारेंव भात, दार रांधेंव भात। हमर समधी के मेछा हे। हँसिया चलाएंव गा, हमर समधी के हँसिया चलाएंव गा। ए! का होगे? एकदम समय जादा होगे, एकदम समय जादा होगे। मोर प्राण तुंहर झिंकाई के मारे आधा होगे। अरे, त दू दू झन ला कइसे सकबे समधी? इतना मोला झन पेलो ना, जाय ला नी भाई, इतना मोला झन पेलो ना, ढकेलो ना। आज रुक जा रे सगा। जाय ला नी भाई, कसम से तुम्हार आनी बानी के मटकथों रे, मोला सियान आदमी नाचे बर नी आय। देख रे, का कथों समधी। हाँ। तेला बनाबे त मोला बनाबे, तेला बता कथों। मैं हा दुनों, दुनों ल बना। आई ते दोनों काकरो दिल ला नहीं टूटन दे। ए, ते नाराज झन हो ना। ते ह छोटकी रबे, वो ह मंझली रही। अउ बड़की कहाँ हे त गा? सबले बड़े मिही रहूं नहीं। ये सरम नहीं लगे वो। त त वाजिब में तुंहर गांव ला छोड़ के जाय ल नइ भात हे। आज रही जा न समधी। हाँ, तुंहर गांव ला छोड़ के मोला घर जाय ल नइ भात हे। अइसे का समधी? कसम से। कसम से। फेर अभी फिलहाल मोर आदत ल बतात हंव, मोला मटन खाय ल भात हे। अई ते रुक जा ना समधी। हाँ। आज अंडा चीला खवाहूं समधी। नहीं। अउ काली जर पीलाच पीला देबे या। हाँ, ओकर बारे में झन बोल, ओकर बारे में झन बोल। गौ, नी समझे हूँ चीला न नी समझे हूँ अंडा रोल। हव, ओकर बारे में झन बोल। अई ले त समधिन, अब्बड़ लेट होथे, हाँ। हमू मन ह घर जाबो गा। हव, हव। अई ले तो चल। अधिक समय तक के कोनो टूरा सन गोठिया रहे? अई काकरो सन नी गोठिया रहे। मैं ही एक अकिलौता आदमी हूँ। समधिन अस त नी गोठियाबो दिल में जगह देने वाला। अई ते तो हमर समधिन अस त नी गोठियाबो का समधी। हाँ, तब महूँ तो सुने त समधी। हाँ। नंबर वंबर दे ना। नंबर? हाँ। नंबर मने सुन ना। ओला मत देबे, मोला मत देबे। ए, नंबर फंसाए बर कोई दिक्कत नहीं है। तुंहर इहाँ बांस में बांदा मिलही का? ए, कइसे कइसे गोठियाथे भाई? कोन जनिक बहिनी, काला खात रहे यार। नंबर पर है, नंबर पर है, नंबर पर। ताने ना, बांस के बांदा मिलही, नी ते ऐंठही गिलास, नी ते 20 रंग के केसवा, ताने ऑटोमेटिक नंबर लगही। अई ले त चलो समधी न, तब लेट होथे। हाँ, हाँ, ले जाओ, ले। ये चलो, ये तुम एक काम करो, तुम माई पीला ना, हाँ। तुम एक संग रहो। हाँ। मैं आघू आघू रखूँ, नहीं ले चल, चल, बल्ली, बल्ली, हाँ, चल, चलो। चलो। हाँ। लेड़गू भाई ह रतिस माँ। हाँ बेटी। बेटी सबो झन ला देख ले रतिस माँ। हाँ बेटी। लेड़गू भाई ला भेज देबे एक आध दिन बर माँ। हाँ बेटी, मैं भेज दूँगी। माँ। जा बेटी। पहिली खवाबे तैं तब खाबे, पति के सेवा बजाबे। पर डेहरी झन हाथ नवाबे, खंगे बढ़े ला बताबे। खंगे बढ़े ला बताबे वो बेटी, खंगे बढ़े ला बताबे। पहिली खवाबे तैं तब खाबे, पर डेहरी झन जाबे। अपन धनी ला देवता समझबे, पतिव्रता ला निभाबे। पतिव्रता ला निभाबे वो बेटी, पतिव्रता ला निभाबे। तैं धनी के सेवा करबे, पतिव्रता धर्म निभाबे। तैं धनी के सेवा करबे, पतिव्रता धर्म निभाबे। जा जा बेटी जा जा ससुराल, जा जा बेटी जा ससुराल। ओ, जा जा बेटी जा ससुराल, जा जा बेटी जा ससुराल। हेलो। Hello, hello. भैया। ए, गोवर्धन। हाँ? तुम ही में रहो। हाँ। मैं गुड्डू ल जाके, हेलो, पानी मंगवात हूँ भाई। ले ठीक हे, बन जाही। ए, चल बाबू, आ गे अउ तोर माँ भी आ गे, तोर बाबूजी बाहर में खड़े, चल पानी ले धर के चल अउ सम्मान से माँ के भाव भजन करबे। तोर साथ में तोर पार्ट में एक झन भाई आए हे तेकरो। हाँ, चाचा जी। हाँ। ये तो पाँव परत माँ, पानी। खुशी रह भाई। पाँव परत। खुशी रह राम हो। हेलो। ए, गोवर्धन। हाँ। अब मोर काम होगे भाई। हाँ। अहीं तक के हे। अच्छा। तो मैं एक बात बोलना चाहत हूँ। हाँ। आज दू झन गुड्डू हे। हाँ। एक के साथ दो भाई होगे। हाँ। अउ तुम दो। हाँ। चार परिवार के सुघर तोर मंजिल ह। हाँ। आज उज्जवल होगे। हाँ। एक बात ध्यान में रहे। हाँ। वहाँ सगा करा दुनिया भर के झूठ लबारी। हाँ। बल्कि हकीकत बात ला बोले हूँ कि मोर रहत ले कोई दुख आन नहीं दे हूँ। सही बात हे। यही बात के ध्यान रखना हे तोला। हाँ। जैसे भी रहे, हाँ। दोनों भाई ला एक समझ के बिल्कुल। एक साथ संचालन करना हे। हाँ, हाँ। अउ माँ हे, हाँ। ओकर गुड्डू के, वहू ला एहसास मत होय, हाँ। ओकर माँ हे। ठीक हे भैया। ये गुड्डू ला एहसास झन होय कि हाँ। ओकर माँ हे, वहू समझे मोर माँ हे, वहू समझे मोर माँ हे। हाँ। ले बाबू, अब खाओ पी, राज करो, घर जहाँ मोरो काम हे। भैया, हाँ। मैं ये कहत रहे हूँ। हाँ। अब तो नवा बहू लान नहीं गा। हाँ। त तरिया जाते, नहा नुहा कर लेते, खाना बना के रख, खा के चल देते, कहत रहे हूँ। हाँ, त बन जाही। बन जाही। सुन ना। हाँ। तरिया म चूल्हा चुकी हे? तरिया म नहीं हे चूल्हा, घर में बनाबो नहीं खाना लगा। अच्छा, मैं तो गरम पानी में नहाथों रे पगला। हैं? मैं कथूँ वहाँ पथरा उही मड़ा के गंजी धर ले, लकड़ी धर ले, एक का अरे कहाँ वो फटफट करत रहबो गा? अच्छा चल, एक दिन नहा देबे। एक दिन नहाबो, सर्दी धरही त ओकरो इलाज जानत हन। अब बिल्कुल हव का था। हाँ, सर्दी धरही त ककड़ी खा देबो। हाँ, हाँ? हाँ। चल। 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 भैया, ये करेरा में घड्डा आवाज लगात हूँ। ये सुन तो जी। का बात हे जी? बात अइसन हे, एक तो हम तुंहर हे गे रहेन तो नाम वाम ला पूछन नहीं पा रहे हों, पर का नाम हे कहिके मात्रा तोर माँ हे तेन बता रहिस हे, तो ओकर से मोला जानकारी होगे। तो मैं ये कहत रहेंव भैया हमर साथ में आए थे, तो खाना बना डरे होबे, तो हमला खाना देते, तो भैया घर जाहूँ, अइसे कहत रहिस हे। बना डरे होबे। है ना? हाँ। भैया, चल खाना खाए बर पानी। हाँ। ले ना, मैं आज खनिक नरवा म धोए रहे हूँ, कतिक धो ठंडा में। अइसे का? ले, ले, ले। ले चल, ठीक हे। हाँ, चल। ले। कते कर बैठो? इही करा बैठी लेगा। हाँ, ले। मने इंतजाम बहुत जल्दी कर लेव। त कइसे करबे त का? हाँ। ए, तुंहर गाँव थोड़े मिलत होही का दवाई रे? नहीं भैया, अइसन हमर गाँव नहीं चले। नहीं, तुंहर गाँव में भले नहीं चले, काकरो गाँव में नहीं चले गा, गाँव में नहीं चले, आदमी के मुँह में चलथे। बाहर से लात होही, पियत होही, वो अलग बात हे। बाहर से ला के कोई नहीं पी गा। हाँ। बाहर में बोला कइसे पीही भैया, बाहर में गिलास रहे ना कहीं रहे। अरे आजकल सब डिस्पोजल मिलथे भैया। हाँ, डिस्पोजल ह मिलथे, जुट्ठा कट्ठा ह मिलथे, हाँ। खार में फेंका रथे। हाँ। ले, महटा जो पके हे, लाव। ले भैया, सुक्खा रुखा। हाँ। अब जल्दबाजी में अब सब्जी वब्जी ले नहीं, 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 एकर बर कोई चिंता फिकर के बात नहीं हे, घर के बात हे। चल। ले, ठीक। ए, सब्जी ल कोन बना हे? अब तो बहू बना होही गा। गजब बना हे रे, कसम से रिकार्ड तोड़ बने हे। आज तक के हमर गांव में मांदी मेरा में अइसन क्वालिटी के सब्जी नहीं। अब बोल ते जानबे भैया। हमर घर में अइसन नहीं मिले रे। अब गाँव समय समय में हमर घर में कमी पड़ जाथे, त हरदी मिर्ची घलो नहीं पूरे, नमके डार के खाथन। बात तो अइसन हे भैया, अब हम तो नहीं जानन। ओए। काबर हम तो नहीं जानन। अच्छा, तुम मन हमेशा जुच्छा खाथो। जुच्छा वा खाए वाली बात नहीं भैया। अच्छा। अरे नमक मिल गे त नमक से खा देथन, चटनी हो चटनी से खा देथन, सब्जी मिलथे सब्जी से खा देथन। अच्छा, भात खाबे नहीं करो। ले ठीक, ले जाओ दाई। भैया, बात एक ठो अइसन हे, मैं लइका मन ला, हाँ। अब एक झन लइका ल स्कूल में भर्ती कर डरे हों। बिल्कुल, बिल्कुल। है ना? हाँ। अब दूसरा लइका घला आगे। हाँ। वहू लइका ल स्कूल भर्ती करके हाँ, बिल्कुल, दाखिला करवा दे भगत। हाँ। अउ दोनों भाई एक साथ दोनों भाई एक साथ स्कूल जाही। जइसे भी कम ज्यादा होही, हाँ। तो मोला खबर कर देबे। ठीक। हमेशा हाँ। तोर भाई हाजिर हो जाही। बिल्कुल भैया। ले भाई, जात हूँ। ले भैया। मोरो घर गोरू गाय बंधइया नहीं हे। हाँ। खुशी रह बाबू। हाँ, ठीक। लेव ना दाई, आओ। जय हो। पापड़ चाचा। हाँ। 24 तारीख के आमगांव में कबड्डी हे, दूनों भाई एक झन, सात एक झन अउ जोड़ करहू, अउ तो फीस ल मैं भर देहूँ ना। हाँ, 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 हाँ। ले ठीक, जाओ। ए रामू, ए श्यामू। हाँ बाबूजी। हाँ बाबूजी। रामू। हाँ बाबूजी। मैं ये कहत रहे हों, ते तो स्कूल में भर्ती हो गे हस। हाँ बाबूजी। श्यामू ल स्कूल में भर्ती कराना हे। हाँ बाबूजी। तो चलो, श्यामू ल भर्ती करा के आ जात हों, साथ साथ में तहूँ रबे। चल ठीक हे ना बाबूजी, चलो। है ना? साथ में चलथन। ए शांति। हाँ जी। मैं रामू अउ श्यामू ल स्कूल ले जात हों, ते खाना बना के रखे रबे घर में। हाँ। है ना? हाँ। चल ठीक हे, चलो। रामू, स्कूल तो पहुंच गेन। हाँ बाबूजी। मैं गुरुजी ल आवाज लगात हों। हाँ बाबूजी। गुरुजी, हाँ जी। अरे, कोन गोवर्धन हरस का जी? हाँ। हाँ, सुनाओ जी। अरे, मैं लइका स्कूल भर्ती कराए बर आए रहे हों। अच्छा, चल ठीक हे, अभी छुट्टी नहीं होय, आज शनिवार हे, जल्दी आ गे तो बढ़िया हो गे। हाँ। तो का का लगही? अब लइका मन बर कहीं नहीं लगे, जन्म प्रमाण पत्र नहीं तो आधार कार्ड दे दे, हो जाही। अच्छा, अतिक में हो जाही ना? हाँ, हाँ, हाँ। चल ठीक हे, तो लइका मन ला अभी छोड़ देथों मैं हा। नहीं, आज मत छोड़। हाँ। अउ छोड़बे तो छोड़ घलो सकथस, काहे अभी छुट्टी घलो हो जाही। ऐसे का? हाँ, हाँ। चल ठीक हे, छोड़ देथों, आज शनिवार हे, छुट्टी हो जाही जल्दी, छोड़ देथों। ए रामू। हाँ बाबूजी। छुट्टी होही तहाने तुम दोनों भाई आ जाहू। ठीक हे बाबूजी। है ना? ठीक हे बाबूजी। चल ठीक हे, मैं जात हों। ठीक हे बाबूजी। चल। ए शांति। हाँ जी। अभी लगभग 4-5 दिन हो गे, मैं खेत ला देखे नहीं हों। हाँ जी। मैं खेत डाहर घूम के आत हों, ते घर में रहे रह, अउ खाना बना के रखे रहबे। अउ रामू श्यामू वाला कहाँ छोड़ दे? ओ मन ला स्कूल में छोड़ दे हों, स्कूल छुट्टी होही, तहान ओ मन घर में हे। हाँ। ले ठीक हे, मैं जात हों। देख तो दई, अतिक दिन हो गे, मैं मोर लेड़गू भाई के सुरता ला करत रथों। मोर लेड़गू भाई आ जातिस, एक नजर तहू देख लेतेंव, अइसे कहिके मोर मन होथे। चल दा, मोर तो दीदी तेहे रहिथे, ते आबे बेटा, आबे भाई, ते खेत हमर ठेम हवे, उही ल आबे ते तेहे रहिथे। चल, ओ खेत तीर ले दहूँ, अउ चना होही, त चना ल खाद खाद दहूँ। चल। अरे। ओहो, एकदम जोरदार दिखत हे दी, दीदी धत्तन हा। खाते दाना हे। चल भैया, इही में चना ल खा लेथों, तब फेर दहूँ दीदी घर। देथे दाय दा। चल गा, खेत डाहर ले घूम के आ जाहूँ केहेंव। चना मन अभी फर लगे हे, लुआए नहीं हे, गेहूं घलो बचे हे, तो खेत डाहर ले देख के आथों मैं हा, चलना चाहिए। ए तरह तत्था नहीं यार, ए चित्ते था। चल, ए डाहर ठीक हे, यहू डाहर ठीक हे। काकर भैंसा हे का ते दिखथे जी? जा मजा आथे जी, दो दाल ल फल ल दे हे। अरे, ये तो आदमी बउक के दिखथे। ए जी, ए जी। कौन है? कौन चिल्ला रहा है? अरे। काबर चिल्लात हस? ते कोन अस? चिल्लात हस? ते कोन अस? हम दीदी के भाई हन। हैं? हम दीदी के भाई। काकरो मरी मसान अस का रे? तब? ए दे तो हाथे नहीं तो। हैं? हम दीदी के भाई है, हम चना खा रहे हैं, चना। दीदी के भाई अस? ते काकर चना ल खात हस रे? अरे दीदी धर चना खा रहा हूँ ना। हैं? दीदी धर चना खात हों ना। अरे त ये तो मोर खेत रे। दिमाग खराब मत कर मोर। हैं? मोर दिमाग खराब मत कर, नहीं तो तमता हूँ ना, पता चल दही, हाँ। अरे बाबू, ये मोर खेत हे, मोर चना हे। अब ते कहाँ ला हस? ना तोर गढ़न में, ना मुहरन में, ना सकल में, ना सूरत में। बात करथे अउ उल्लू देथे। हैं? तैथे उल्लू देथे बात करथे। अरे मेरा दीदी धर चना हे, मैं खात हों। कैसे जान डरे तोर दीदी धर? मैं जानथों ना। हैं? छेव में हे 30 बतईस ना। ऐसे? त? अरे बाबू, एह मोर खेत हे। अरे दीदी धर ते कहात हों ना। ते निकलबे नहीं खेत ले। जान दीदी धर ते हों ना। तैथे तरबे। हैं? तैथे तरबे। ते निकल, ए खेत ले निकल। ए, तू मैं ते निकल। दिमाग खराब मत कर ले, मेरा। ते ले खेत ले निकल। ए, तू खेत ले निकल के हो ना। मेरा दिमाग खराब मत कर। हैं? ना। चल खेत ले निकल। वो दिमाग खराब मत काबर? हैं? हमरे खेत के चना सारा मुहिल डरवाना। वाह रे, वाह रे, वाह रे। चोर कहीं के नहीं तो। दीदी। आई, काबर रोथस रे लेड़गू, का होगे? कोन मारिस रे? कते कर हाथ गोड़ टूट गे? ओ मरइया शरम नहीं लगत होही, लड़का कोन ल मारथे तेला? दीदी। ते कहीं केहेस का रे? तई नहीं ताओ। त कैसे मारिस? तई नहीं ते मैं। त काबर मारिस रे? फालतू, मारिस ते, चना खात हे त मारिस ते। ए दई, कतिक बार मारिस भाई? बनेच मारिस वो। पिराथे का भाई? तनी पिराई दो दी नहीं तो। दीदी। काय रे? अब दिन में आ दीदी। हाँ। उधार ना वो। एकदम बेकार। ता तोला उधार ना दो दी तो पाँव पर नहीं। हाँ, खुशी रहा भाई, बने अक्कल हे रे। अरे अक्कल हे। अक्कल हे ता, ता। दोबड़ा बड़ मारथस रे। अति दिन होते, एक दिन फोन नहीं करे। अरे सुरता करो भाई, तब बुता काम में रे, तोर भांचा मन हे ना, ओमन ला नहाए खोरे लगे, खवाए पियाए लगे, तहन रे। अध हाथ ला थूलता तरबे, तेरे कहाँ के। करो ना रे सुरता। आई, आई, ए, ठीक हे ता। आई, ये लेड़गू। वो इसने तो था। ए, ए, लेड़गू। इसने तरबे रोटी। ए, बड़ मारथस। ए, लेड़गू रे। हाँ। त का रोटी ला दे, रोटी रे। थबरी, बचपन ते थब। नहीं रे, पानपुरा रोटी खाए नहीं मिले रे। देश नहीं रे, बड़ दिन में आत इहाँ ले रे। रोटी खाए नहीं मिलत रहा भाई, इहाँ रे। दीदी। हाँ। भांचा मन तहाँ दी थो। तोर भांचा मन हा स्कूल गे, अभी आ जाही रे। धरे हो। अउ तोर भांचा मन बलाहस नहीं तरे। ए देवो। ये दे ले तो भरा। एकरे सुरता ल करत रेहेंव लेड़गू। मोर दाई हमार पांगा का रोटी रांधथे अउ भेजथे कहिके अभी सुग्घर कन चाय सनी साग। त एक अरे, त मैं खाऊंगा त रे। एक मार दे। वैसा नहीं खा। मार दे दो दी नहीं तो। अउ रोगी का तो रोग, हाँ, मार। तोरो न पर जा रे। तोरो न पर रे। आज ले तोर भांटो में संगरी में निसिए मोला ते। मारा था। धर में रहा, वहाँ वैसने मारे। चुप रे। अरे लेड़गू, अउ दाई कैसे हे रे? दाई डिलीवरी होथे वो। तो अभी दाई कल डिलीवरी होय रे। तो थरम नहीं लगत हे, त वो सामान तो हाथ हे त डिलीवरी नहीं तरे वो। उही ला डिलीवरी कथे तो। मैं नहीं जानो रे, वैसा सामान तो हाथ हे तेल डिलीवरी कथे। वो हाथ थुरिया ले सामान तो हाथ हे, डिलीवरी। बढ़िया हे रे, बने बने गोठिया डारथस रे, लेड़गू। हाँ। ए लेड़गू। त ए तेथन बना। ये तेथन नहीं। नहीं रे, वैसे नहीं कहा मैं लेड़गू। हाँ? का, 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 का? तोर भांटो हा खेत तहन गे हे रे। खेत तहन दे? हाँ, तोर भांटो हा। तैथे तर बोहरा भूंजबो भांटो ला। तोर भांटो ल भूंजबे रे। हैं? तोर भांटो ल नहीं भूंजा रे, चना लाबो तहन भूंजबो। तल दाबो का? नहीं जाव रे, घर के बड़ बूता परे हे। अभी आगी बुगी नहीं बारे हो रे। हैं? आगी बुगी नहीं बारे। उपास हो? उपास नहीं हे रे, हमार घर नहाथन खोरथन। हाँ। तब चूल्हा चुकी लिपथन, तब हमन खाना बनाथन रे हमार घर। ए, तुम्हार घर का आदत खराब हे। कैसे रे? हाँ, कहाँ जी? हाँ, ये, ए दे। ते कैसे आ? ए दे। ये घर ले निकल। ते घर ले निकल। ते घर ले निकल, मैं नहीं रे। मत मारो जी। काबर? मोर भाई हरे ले। ये? हाँ। ये तोर भाई हे? हाँ। ये चोट्टा हा हमर खेत के चल। नहीं दे, कहाथे। कतिया कन खइस होही जी, मुठा खाड़ खइस होही, मत मारो। कहाथे वो दे। अरे। ये हमारी श्री। हाँ, ये मारी। तोर भांटो हे रे। ले, हाँ? पाँव पर दे, पाँव पर दे। चल, पाँव पर। तुम, चल, पाँव पर बहुत, बहुत था ले। चल। नहीं रे, ते हम पाँव परबे तोर भांटो। वहाँ था, ज्यादा ठीक नहीं है। कैसे रे? तोर पाँव पर दे, त नहीं त पता था। आई त तोर भांटो हे रे, बड़े भांटो हा, बाप बराबर होथे भाई, पाँव पर दे ले। त अच्छे से अति थमाता नहीं है। कैसे रे? मैं पाँव नहीं पड़ती त, तब अरे ते हा पर रे, हाँ? ते हा पर ना रे। कैसे गलत हो दे? अरे ते नान्हे हस रे। ले त, पता थान। कैसे? खिसिया के पड़थस रे। ए, तोर काय रे? ए, ए। हमरे घर में आके फुट, फुट। रे, इधर आ। काय? तोर का नाम हे रे? मोर नाम? हाँ? बताओ, एला बताओ। भाई, ये लेड़गू, लेड़गू कथे, एकर नाम ह बने नाम हावे, पर वो लेड़गूच कथे, बचपना ले सुने। ऐसे का? ता। अरे लेड़गू, हाँ? मैं तोला कथंव बढ़िया आय रे। हाँ। है ने? ता। सुरता लागत रहिस होही। अब्बड़ दिन हो दे, एक कनी फोन वोन तुत नी तरे। नहीं, ले, ठीक हे। ए, लेड़गू। लेड़गू ते कर पैक नहीं करे। ये है काय रे, ये रे? ये है? हाथ मत लगा। काबर रे? करंट मारही ना तो पता लगता ही। हाँ? करंट मारही। करंट मारही? त? ओमे करंट रथे रे? ए, नहीं पहचाना त? हाँ। ए ह तोतरी भट्ठी में नहीं। हाँ। फिट रथे। हाँ। अउ ए छोटे वाले छत्तीसगढ़ में। अच्छा। ए वाले दा। हाँ। त छत्तीसगढ़ के पूरा टीवी मस्त चलथे। नहीं त पूरा झिलमिलाथे, तिरी बिरी, तिरी बिरी हो जाथे। ऐसे का? दादी। ऐसे तो रे हा। हाँ। टावर हे। टावर हे, टावर। अच्छा, चल, ठीक हे, हाँ। बढ़िया हे। ए लेड़गू, ओए। चल घर डहर, खाना खाबो, मोला भूख लगे हे। तब मैं तब तो कहात हों तोला दी। वाह। तुतरी मारे, तुतरी। हे? अरे, वइसन हमर घर नी चले रे। हमर घर नी चले बाबू, वइसन। हमर मन घर वइसन नी चले रे। कहाँ चलथे तो? हमर घर दार भात खाथन रे जादा। त थरा आथे तिता बर तुतरी दारू लाथे रे। अरे, अरे बाबू, अभी तोर भांचा मन आ जाही स्कूल ले। हाँ। है ना? हाँ, हाँ। तहाँ संग खाना खाबो। अरे, ठीक हे, ठीक। है ना? कहात रेहेंव लेड़गू, अभ्यास नी भाई। हाँ। त एक कन जाते रे, पंडिया मन भाई, एक कन कांदी लाए रथे, हमर खेत करे चना खात रहे नी। तीन चेले कन कांदी ला ले रथे भाई, मैं तो रात ले आगी बुगी बार के रांध डरहूँ, तहाँ तोर भांचा मन आ जाही रे। त तुँहर धा थरल के आरथो? अई का होई, दीदी भांटो का के घला सगच के रहा त दू चार दिन रहन दे, तहन करहूँ ना। नहीं रे, त जब तक मैं रांध डारहूँ का, तो मैं खेत डहर जाहूँ कहात रहेंव, त कब रांधहूँ, ते भुखा जाबे नहीं। ले ठीक हे, वो जाथन। हाँ, जा नहीं, तनी लुका जाबे, जा। जाथन। लइका मन घला कइसे जल्दी आबे रे लेड़गू। हाँ, आबो। है ना? लइका मन कइसे नहीं आथे कहात रहेंव जी। लइका मन हा सही में बहुत समय होगे का? पता लगाय लगही कहाँ हे लइका मन ते। हाँ, लइका मन भुखा जाही कहात रहे। बड़ा विचित्र हे। अतिक समय तक के हाथ 11 बजत हे, लइका मन घर नइ आहे। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। घर बइठे दुनिया के दर्शन, घर बइठे दुनिया के दर्शन, एक किताब हर कराथे हो जोड़ीदार, बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे। रामू। हाँ बाबूजी। श्यामू। हाँ बाबूजी। कइसे अब्बड़ जान लगा डारे जी? बाबूजी, हमर पेपर चलत हे बाबूजी। अइसे का? हाँ। अच्छा।